कोरी देवाची भक्ती करून आदर देव बापा लागीं मागुया. एकाच देवाक नमस्कार करचे ताचे नांव बापाचे. सगळ्या मंत्र्यांनी सरकारी कचेरी पदवेचेर जाग्यार आसलेल्यांनी इतिकारांनी दवरेका मनशाक आमच्या भारतांत आपलो दोर देव मंदिरांत वचून पाळून आदार दिवन बापा लागीं मागुया. जिवीत दोर एका मनशाचे मोदी पवित्र आत्म्याचे. आम्ही सगळ्यांनी दर एका मनशाच्या जिवितांत फावो तो मान दिवू आनी आमी सगळीं पवित्र आत्म्याचें मंदिरां म्हूण ओळखून आमच्या कुडीच्या पवित्रपण सांबाळून बापा लागीं मागुया. देव मंदिराचे पोट देणे देवाचे. आमी सगळ्यांनी बरे भशेन पवित्र मिसाचे भेटेक वांटो घेवंक तशेंच आमचें देव मंदिराची नितळी तशी भायली नितळ निवळसाण सांबाळून बापा लागीं मागुया. पुनर्जीवन आणि जिवीत आहोत. आमचो यात्रिक गांव पात्र आबेडतानो तिगोस्ता ह्या वर्साक आपल्या यात्रिकपणाचो वांगडा उत्सव समोरपाचो आसलो. पूण आदींच फुडें ताका देवाचें आपोवणें येवन बापाच्या दाराक तो परतलो. तर ह्या आमच्या यात्रिक भावा पासत रीण वाचतना ताका स्वर्गीचें सूख मागुया. तो मोगाळ बापा विश्वासान केलेल्या या आमच्या मागण्यांची आणि आमच्या नेत्याच्या काळजान असलेल्या सगळ्या उण्यांचेर आणि उस्त्यांचेर तुझी दया दिसता. आमचो सगळ्यांचो बापाक कर आणि आमच्या दिसांनी जिवितान खुर्सान मेलेल्या आणि पुनर्जीवन जालेल्या तुझ्या पुत्राचो आमी विश्वासीपणी पाठलाव करू आणि आमच्या बापाटाचो उस्मान आमच्या जिवितान आमी फावो. तुझ्या पवित्र आत्म्याची कृपा आणि बळ आमकां फावो कर. हे आमी मागता त्याच तुझ्या प्रितीमोग पुत्रा येशूचे नांवान. कालीज आणि ताचेर चिटकवली यात्रिकाची चित्रां. हे वर्स यात्रिका खातीर भेटयला. एक यात्रिक जावन आसा मनशा खातीर आनी मनशा मदलो वर्त्या देवान निवडलेलो देव पुण्यारी. यात्रिकपणाचे आपोवणे स्वीकारून आमचे गांवची तशा वाड्यांतली पुण्यात्पणाचो वावर चलयतना जेजूच्या काळजा मनाची शांती आसूं आणि सोपून गेल्ल्या यात्रिकांक
शासनाची सूट मिळून ही खुणा गोवल्याच्या हातात घालूया. मंदिर देव मंदिर जावन आसा एक पवित्र सुवात जंय देव आपल्या ठिकाण करता. फातरांनी बांदलेल्या मंदिरावरून अदीक कुडीच्या मंदिरात देव वस्ती करता. हे स्वत आम्ही ओळखून घेऊन आणि फातराच्या मंदिराची पवित्रताय सांभाळताना आमच्या दर एकल्याच्या जिविताच्या मंदिराची पवित्रताय सांभाळून ही खुणा बापाक भेटोवया. निमाण्या जेवणात आपल्या हातात उंडो आणि सोरो घेऊन तो आपल्या कुडी रोवतान बोलून जेजून आपले दान सगळ्या मनशाकुळाक केलें. एक कुशलकायेच्या दिसा जेजूची देख घेऊन आम्ही आमच्या जिविताचे दान बापाक भेटोवन हो उंडो आणि सोरो दिसपाच्या हातात घालुया.
आमच्या पापां वयलो हे आमचे बलिदान आमच्या स्वर्गीच्या बापाक मानतात असले जावं म्हूण मागा.